एगो गाना हमार लॉकडाउन जब पहला लागल रहे तो एगो हमार गाना वायरल भेल रहे, टिकटॉक जब चलत रहे। कि जितना रोआ ताड़ू हमके जगावे खातिर के ये गाना के सुन ले बा, तनी हाथ उठा के बताई जाता। लव यू। आप सबने मेरे गाने को प्यार दिया, इसके लिए आप सभी का कोटि कोटि आभार। आप लोगों ने इस भाई के गाने को इतना प्यार दिया कि जितना रोवा ताड़ू हमके जगावे खातिर, जितना रोवा ताड़ू हमके जगावे खातिर, काश तनिका सरोवले हो तू पावे खातिर, काश तनिका सरोवले हो तू पावे खातिर। जितना रोवा ताड़ू हमके जगावे खातिर, जितना रोवा ताड़ू हमके जगावे खातिर, काश तनिका सरोवले हो तू पावे खातिर, काश तनिका सरोवले हो तू पावे खातिर। लाइन है भैया जौना पे सबसे ज्यादा वीडियो जौना लाइन पे बनल है कि हमारा घर भर के लोग तो के जानत रहे, हमार मम्मी पतो तो के मानत रहे। भैया हो भैया एक मिनट, कि हमारा घर भर के लोग तो के जानत रहे, हमर मम्मी पतो तो के मानत रहे। कि मुँह कवन लेके जाती देखावे खातिर, मुँह कवन लेके जाती देखावे खातिर, तनिका सरवले हो तू पावे खातिर, काश तनिका सरवले हो तू पावे खातिर। तुमसा कोई प्यारा कोई मासूम नहीं है, तुम जान हो मेरी तुम्हें मालूम नहीं है। एगो औरियो में लाइन वायरल बने भैया हो भैया एक कि तोहरा जिंदगी से लगो हट गई हो, अरे ले गड़िए के नीचे जाके कट गई हो। कि तोहरा जिंदगी से लगो हट गई हो, अरे ले गड़िए के नीचे जाके कि कई बार कई कोशिश मनावे खातिर,
कोई बार कोई कोशिश मनावे खातिर काश तनिका सरवले हो पावे खातिर काश तनिका सरवले हो